जय जोहार संगवारी हो, मैं परमेश्वर छुरा, आप मन के हमर चैनल मन छत्तीसगढ़ी में स्वागत है। और आज हमर डिप्टी सिग्नल में दशहरा कार्यक्रम है और आज हमन पहुँचे हन यहाँ आरटीओ ग्राउंड में, जहाँ दशहरा कार्यक्रम होथे। और यहाँ रावण भी है संगवारी हो और रामलीला के भी कार्यक्रम होही। तो आप मन ला हमन आगे में रामलीला और रावण दिखाएंगे, तो आप मन हमर चैनल में बने रहो। मैं अभी पहुंच गया हूँ डिप्टी सिग्नल के आरटीओ ग्राउंड में संगवारी हो, और यहाँ आप मन देख सकत हो कि सब तरफ मेला हाट लगे हे, दुकानदारी, आज दशहरा है ता, और सब तरफ अलग-अलग दुकान लगे हे, खिलौना के भी दुकान है यहाँ। रोड में यहाँ बहुत क्राउड है और यहाँ खिलौना के भी दुकान लगे, तलवार, गदा और एक से एक खिलौना मिलत हे। और हमन खिलौना देखत जात हन और सामने में ही बहुत से दुकान लगे हे चाट भेल के। और हमन पहुंच गए हन गेट के पास। गेट के पास भी दुकान वगैरह लगे हे बच्चा मन बर। और हमन अभी गेट ला पार करत हन, ये गेट हरे। ये सामने में आप मन देख सकत हो रावण है और सामने स्टेज भी लगे हे। हमन रावण के पास आप मन ला लेके दिखात हन। और ये कम से कम 20 फीट के ऊपर में बने हे। साथ में हमन ला मिलिस हे हमर संगवारी मन ह, और ये हमर संगवारी मन हरे। और ये रावण के फिर से एक बार दर्शन आप मन ला। और धीरे-धीरे भीड़ ह बढ़त रहिस हे यहाँ, तो हमन अब आप मन ला आगे स्टेज के तरफ लेके जात हन और आप मन ला स्टेज के भी प्रोग्राम ला दिखाबो। और ये सीधा रास्ता स्टेज के तरफ चलथे। हमन अभी आ गए हन स्टेज के सामने में और ये यहाँ के भीड़ है, देख सकत हो। ये स्टेज में जो झांकी अभी चालू होत हे, ये सामने से आप मन के नज़ारा है। बहुत भीड़ आ गे रहिस हे और भीड़ बढ़ते जात हे। ये सामने में राम भगवान अपन डायलॉग मारत हे और अभी शुरू ही होए हे झांकी ह। और ये सभी किरदार मन ह अभी खड़े हे, अपन डायलॉग मारत हे। और ये सामने से आप मन के नज़ारा है, बहुत भीड़ आ गे रहिस हे और पूरा ग्राउंड भरने वाला है, आप मन देख सकत हो यहाँ भीड़। फिर यहाँ मुख्य अतिथि मन अपन आइस हे स्टेज में और यहाँ कलमना थाना के पीआई भी यहाँ पहुँचे रहिस हे और साथ ही में यहाँ के एमएलए कृष्णा भाऊ खोपड़े जी भी पधारे रहिस हे। और आप मन देख सकत हो सामने में ही पीआई अपन दो शब्द बोलत हे और साथ ही में यहाँ चिंटू महाराज जी भी पहुँचे रहिस हे। जय श्री राम। आज डिप्टी सिग्नल के ये हमर पूर्व नागपुर के विधायक जी हरे, जेला हमन आमदार बोलथन, कृष्णा भाऊ खोपड़े। इखर स्वागत होए के बाद फिर से अपन झांकी स्टार्ट हो गए। अभी अंगद और रावण के बात विवाद चालू है और एकर बाद में राम रावण के लड़ाई भी स्टार्ट हो जही। आप मन देख सकत हो सामने में रावण है और अपन डायलॉग मारत हे। और यहाँ स्टार्ट हो गए राम जी और रावण जी के लड़ाई और यहाँ बड़ा फाइट चालू है और ये अभी हाथ से लड़त हे, आप मन देख सकत हो। और ओकर बाद में हमन नीचे चले गेन, काबर के अभी रावण ह जलने वाला है। ये अभी राम जी ह अग्नि बाण छोड़ने वाला है और आप मन बने रहू। एमे अभी दौड़त आही राम जी ह, ये दौड़त आत हे। हमन अपन वीडियो ला यहीं समाप्त करत हन संगवारी हो। आशा रखथन कि हमर ये वीडियो आप मन ला पसंद आइस होही, और जेन मन हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे होही, तेन मन, आप मन से विनती है कि हमर चैनल ला सब्सक्राइब कर दो और बेल आइकन ला भी दबा दो, और हमन ला आप मन बताहू कमेंट में कि हमर वीडियो आप मन ला पसंद आइस कि नहीं। जय जोहार।